আর এন্তা এন্তা কুষ্ঠ মানকু মোর রাগসনীতি গলাসি এন্তা এন্তা মকুন্দ কুষ্ঠ মোর রাগসনীতি গলাসি গো सुन दो मते टिके कहि दे मोर रखत के बोलो नहीं मते टिके कहि दे मोय के आजे राग सनीति गलौ छी ननील केड़े केड़े हाथी गले हटी मोरा चाटी एछन पेन के कोटी हैं बाबू घरे जते बेले ई YouTube चैनल बाबू घर मोर संगे लागी थिले आय दिने हैं आय दिने चलो ठीक होछे मोर YouTube मोर सामने होछे हां आज যদি হরালো মোর কিরোটি খুলি করে পড়া মিনা তো তোমার শাড়ি খুলি ঠিক আছে অমিত কিরকসন সানে কাম হইছিল বাবু ঘরে আর মোর ভুল মাগলা বলে কি মতে কহুতিলে ভুল মাগিছেন বলে কি কহুতিলে আজিকা ঠিক পত্রে পড়িছন আজি চলো हां ठीक আছে নানি নানি যদি समय प्रकृति कृष्ण भगवान आसीछन ताहले गुटे कथा पचरे देखमा कहि पाले सत्कर्मा से बाबू घर बोली करी गुटे कथा एक कम कुडे ना 10 बजे बाजवा हैं गुटे देखो ताली तक हे नानीलो आगो सुण सुण कला कालू सुण देई मन आर पचारिला प्रश्न गटे कहिब बहन सुण सुण कला कानू सुण देई मन पचारिला प्रश्न गटे कहिब बहन पचारिला प्रश्न गटे कहिब बहन पचारिला प्रश्न गटे कहिब बहन गो माता पुणी ओटहंती जे जान हे पुतुना गो माता पुणी ओटहंती जे जान जसोदा देवकी पुणी माता जे तुमर चारि माता छाड़ी तुमर माता नाम कह चारि माता छाड़ी तुमर माता नाम कह केहू पुराणे प्रमाण कौनिबे संजन ए नानी देवकी एवं यशोदा तांकर मां तांकर क्षीर खाइथिले तांको मां बोली मानिथिले पुतना भी क्षीर खाइथिले तांकर मां बोली के सम्मान मानिथिले एवं गोमाता ताकर चारि मां के छाड़ी के ताकर मान ना कहना जे बाबू घरे कहि देबे मुइटा से बाबू घरे आसीछन बोली विश्वास करी पुत्र भगवान वाली बहुत दिन हेलाबो ई जिनिस गुडे थिला अते सुंदर भाबरे তোমার ঘরে হে 12 না দিলে না ঘা বসছো গো হ্যাঁ 12 না দিলে ঘা বসছো 12 ঘন্টা গলু দেবে হনুমান দেবী দেবী এ বাবু বুড়া মানে পৌঁছলে বসে মানে हां এ বাবা খেতে খালে হনুমান হাতার দেখতে খালে বামন মান দিব দিলে হ্যাঁ এটা সব ওগুলি জোড়বিলা খেতে খালে হনুমান হাতে আর পেটকে খালে বামন মান হ্যাঁ হ্যাঁ তেনে করে কানা হিঁচি জানিস হেলা তো তুমি যে না কালি জেন্ডা পদি হে দে ছাড়ি দে ছাড়ি দে যে অতি সুন্দর ভাবে গুটে প্রশ্ন করছ দেবকী যশোদা গোমাতা এবং পুতুনার ক্ষীর পিথিলে এই চারটা মাকে ছাড়ি গলি আর কার ক্ষীর পিথিলে আর সেটা সেকেন্ড মায়া বলি করে অতি সুন্দর ভাবে গুটে প্রশ্ন করছ তারপরে ওই যে কুষ্ঠলীলা কিন্তু কুষ্ঠলীলার উত্তর নিছে অলগার উত্তর আছে বৃহৎ নামরত্ন গীতার প্রমাণ আছে আচ্ছা আচ্ছা যে কার কেউ খাইতেলে চালু তেড়ে কদে কেনা বতরে দামা হে নব নবীনা ঘন জহনা ঘেনা কর গো অম্বিয় বাণী গোটি গোটি করে মুই বুঝাই কহিবি
गोटी गोटी करी मुई बुझाई कहबे जहा पुराणर कहानी नब नबीना घन जोहना खेना कर गम्भीर माणी सुरथ हलधर कृष्ण आमे मिसी तीन जन देख जानो अवंती नग्रकू पाठ पढ़ी गलु सुन मोर पुराण धन शांति पनी पंडा गुरु जे मोहरा सुकांति माता मोर नाम तार क्षीर मुई खाइली जहा पुराणे अछि प्रमाण नाना मुनिंगर नाना मत बेदरे नाही नवादंत आज्ञा केन कवि केन हिसाबे केन पुराणे वर्णना करबे से जिनिस के हमें ब्रह्मा तो नहीं पारे आम माने किए किंतु जेते बेले कृष्ण भगवान पाठ पढ़े शांतिपनी पंडा तांकर गुरु बापा हेले आ गुरु माँ हेले सुकांति पंडा से समय रे जेते बेले दक्षिणिया मागवार समय रे मातांकर शांतिपनी पंडांकर क्षीर खाइथि इडा बृहत नाम रत्न गीतार प्रमाण है जेंता पत्रे माई गुटे पचले एहादे हमर आरो गुटे जीव त्यागे थोआ 10 बजबा तो हैं ओका 10 भी हवा हमर का घर की गाछ हमर का अरे त्यागे थोआ रो त्यागे टाइम आछि गुटे अनेक प्रकार रे वीडियो माने आगे हमरे छाड़ी छ हैं अनेक प्रकार रे आगे हमरे मोर जेते भी मीडिया में आछो समस्त को मोर जुहार अनेक प्रकार वीडियो माने छाड़ी छ आज राधा गुटे नवा हिसाब गुटे प्रश्न करतो आगो भ्रस भानु गर्भरु राधा जेबे होइले जनम आर से चंचला माता को छाड़ी गो कहिबो गो धन राधा तो सुपक सुप्रभा से सुपक सुप्रभा गर्भरे जन्म होइतिले सेटाके छाड़ी करी गो मोर माई एवं वृषभानु तांकर छाड़ी करी आर केन रेंजो हैं राधा दिने के हेतिले मंद दोहरी गर्भे देखो त्रेतया जुगरे सीतारूपे जन्माई गो होइथिल हेले सत्य जुगे वरुण गुहे गो तुम्हें लक्ष्मी रूपे जन्म एक कलि जुगे वृंदावती नाम हईल जन्म चारि जुगर जन्म छाड़ी केउठारे हेलो जन्म आगो बाबू जेन प्रश्न पत्र च प्रश्न नहीं होय जे अलगा प्रश्न पत्र ए प्रश्न रो उत्तर सरी जे पहला सीन रे सरी हां हां जन्म जदी पत्र चारि जुग के छाड़ी करी जन्म सरी छी
अलगा कणा जाई छल पचर हेंता है गुला गुला छाड़ आगो हरिवंशर प्रमाण देव गो मूर्धन राधा दिने उचुकी गो होइथिले जान राधा आगो बाबू राधा जन्म होइछ राधा के न उचकी हेतिले सेडा कहबो सत्य जुगर तो लक्ष्मी त्रेतया जुगर सीता द्वापर जुगर राधा कली जुगर वृंदावती एवं काना आगो राधांकर भाई किए मते देव गो बुझाई राधार भान ना काना कहबो आर गोटे गोटे शुणुथिबे गो ए पंडित भाई कर दियो ननी बाबू घर जेन जुड़े प्रश्न करे बाबू घर बइले आसो जे जेते बेले भूषभानु गर्भरु जन्म होइतिले कलावती तांकर मां से तांकर मां नानी कहबो एवं राधांकर भाई ना कहना राधा उचकी हलाटा कैसेट हे गला न बाबू कैसेट रो कथा नि पचरो निसिके हेडा तो नहीं जानि बोले तो नहीं जानि बोले सरी गला कथा पदे थी सरी गला ननी हेति लई काम सननी ज्ञानी सिना जाने ज्ञान मार्ग कथा मूर्ख की पारिबो कहि ज्ञानी सिना जाने ज्ञान मार्ग कथा मूर्ख की पारिबो कहि रंबा की जानिबो कुड़र स्वाद कुकुरो खाउची दही चारे कोरडी नहीं हेबो कोंटी तोही होई जिबु बांस अरे गोढी देले हेबो टुपुली चांगरी उड़े देले हेबो ननीलो सुगाओ कइरे होइबो जागो छली सिनाटे बळिर जुज्य भंडारी बोलुची एबि ब्राह्मण जाहार जातिरे नाही पुराण महार बोलाए राजा बाड़ी बुद्धि तोरा पड़िया जाउछि रे के बजेइबो बाजा मामू गो माई छली तुई करूओ छुके दे टानो इ बाघर आगरे सुगाल पड़िछो कथा के हेबो प्रमाण ननीलो हेतिले का बोलसन एन्छ ननी बाबू राम को प्रश्न पत्र छ ननीलो अंगद का बोलछे एन्छ ननी ननीलो अंगद कहजा सुन हनुमान ऊपर काजे उड़सु अंगद कहजा सुन हनुमान ऊपर केते उड़सु आर मोर एंता विरोध है कर चटुथि काजे पुड़सु ननीलो हनुमान का बोलछे मोर एंता वीरो के एंता कथा रे केंता रे कहलागा बोलछे हनुमान का बोलछे गुटा हुचका इनु मासे मुई केने जे करी पड़सी मामू गो गुटा हुचका इनु मासे मुई केने जे करी पड़सी आर एंता एंता कृष्ण मान को राक्षसनीति गलासी एंता एंता मगुंद कृष्ण को राक्षसनीति गलासी गो सुन दो मते टिके कहि दे मोर रखत के बोलो नहीं मते टिके कहि दे मोय के आजे राक्षसनीति गलौछि ननीलो केड़े केड़े हाथी गोरे हटी मोरा चाटी एछन पेन के कोटी हैं बाबू घरे जते बेले ई YouTube चैनल बाबू घर मोर संगे लागी थिले आय दिने चलो ठीक अछि मोर YouTube मोर सामने अछि हां आज तू हरालो मोर किरोटे खुली के पळा मिन हाथ तो मोर साड़ी खुली ठीक अछि अमित किरण साने का बोल थिले बाबू घरे आर मोर भूल मागला बोले कि मते कहउतिले भूल मागी सन बोले कि कहउतिले आज का ठीक पत्र पड़ी छ आज चलो हां ठीक अछि नानी तापर बाबू घर जेंडा परिजन पहला कहि दो तापर देखमा ननीलो बाबू घर जला को मान ना पत्रे छन से ताकर मान ना कहि देमा आगो सुनो सुनो कला कानू तुम्हें सुनो मन देई हे सुनो सुनो कला कानू तुम्हें सुनो मन देई पचारिला प्रश्न गोटी कहिबी बुझाई
দিনে কাଣା হেতিলা বনি আগ যেতে বেলে 8 বর্ষ মতে হে উঠিলা হে যেতে বেলে 8 বর্ষ মতে হে উঠিলা ସେହି ସମୟରେ ମୋର ଗୋ ମାତା ମରିଗଲା যেতেবেলে মতে 8 বর্ষ হউতলা সে সমୟରେ যেতেবেলে মোর মা মরি গলে সে সমୟରେ ভূষবানু ডবল ম্যারেজ করিଥିଲେ মামু যেতেবেলে ডবল ম্যারেজ করিଥିଲେ সে সমୟରେ মোর মা না কানা থিলা আগো বউলা বলি না জান মোর মাতাঙ্কর নাম আগো বউলা বলি না জান মোর মাতাঙ্কর নাম আগো রাধিকা বইলে আহে মোহন রাধিকা বইলে আহে মোহন শুণ শুণ তের কন্যা জনম শুণ শুণ তের কন্যা জনম তু কাহু বুঝিবু আরে মাঙ্কড় কাহলা প্রশ্নর উত্তর শুনতালি চমকিলে নি হুয়ে না গো মামু রাধিকা বইলে আহে মোহন শুণ শুণ তের কন্যা জনম তু কাহু বুঝিবু আরে মাঙ্কড় ভাল করি বেদ পুরাণ পড় যেতেবে তোর হেব জ্ঞান আর নিশারে আসি তুই চোর কাম করু আর নিশারে আসি তুই চোর কাম করু নীল জরে মূর্খরে তু হেবু গণ্য ননীল একই রাজা নাম ভুক্ল সেন তাঙ্কর নন্দন অটে শুক্ল সেন শুক্ল সেনর নন্দন অটই তাহার নাম সুপক বলাই গো সুপ্রভা তাহার কামিনী আর করি বহু কষ্ট সাধি তীর্থবর্ষ মোহন গো ব্রহ্মাকু কলে দইনি প্রভু পরমেষ্টি পিতামহ অকিঞ্চনরে বারে দয়াবহ দয়া করি দিয়নি কন্যা দান পুত্র দানরে নাহি প্রয়োজন শরণ চরণ তলে আর পতি বরতা তপি বরবরি দিন বন্ধু গো অনেক গুহারি কলে সুপ্রভাত পে আনন্দ হইন বর দেই গলে চতুরানন কিছু দিন অন্তে সুপ্রভা নারী জন্ম কলে সেই দ্বাদশ বালিগ নাম দেউছি বুঝাই আহে বেণু ধর নুহ কাতর কলা কানু মুই গটি গটি দেমি কহি দ্বিতীয়রে সতী তৃতীয়রে অটই ভানুমতী চতুর্থরে জ্যোতি বলি জাণ পঞ্চমরে ইন্দু রেখা প্রমাণ গো ষষ্ঠ কান্তি নাম জাণ আরে পরি জানিলে জন্ম হইলে কহি দেমি জন্ম মর গ মোহন কোন পাতি তুমে শুণ
ସପ୍ତମରେ ଉପ୍ରଭାଜାତ ହେଲା ଅଷ୍ଟମରେ ନାମ ଆଭା ବଲାଇଲା ନବମରେ ସେନି ବାଲି ଦଶମେ ରୁଦ୍ରାଣୀ ନାମ ଜନ୍ମ ହେଲା ଗୋ ବିଷ୍ଣୁ ଆଭା ଏକାଦଶେ আর দ্বাদশে সুকান্তি নাম জন্ম হেলা মোর জন্ম হেলা শেষে গো মোহন মোর জন্ম হেলা শেষে যেতেবেলে আমি তোর কন্যা জন্ম হইতিলু সেতু তোমার ভাইয়ের না কায়না বলি করি কহুতিলে আমার তোর কন্যা না সরি গলা আগ মিত্র ভানু বলি জান মোর ভাইঙ্কর নাম হে মিত্র ভানু বলি জান মোর ভাইঙ্কর নাম যেতেবেলে আমি সমস্ত জন্ম হিসাইলু যেতেবেলে আমি শেষে জন্ম হইতিলি তারপরে কাণ হেলা আগ ন দেখি নেত্রে মুন খাই ক্ষীর ন দেখি নেত্রে মুন খাই ক্ষীর মৌনরে রখিথিলি শরীর তুম জন্ম সন্দেহ শুনি নারদ মুনি প্রবেশিলে পুনি গো তুমর জন্ম দেলে কহি আর তুম জন্ম শুনিয়া হে চক্র পানি মোর তো দেহ দেলি পালটাই গো মোহন দেহ দেলি পালটাই वर्ष मते संपूर्ण हेला हे 8 वर्ष मते संपूर्ण हेला मोर पिता मने विचार कला मोर पाई खुजी गले बर सुर गले सुर सुता कुमोर गो चंद्रसेना नाम तारो आर सेठारे रहिली ताकू विवाहेली मामु गो सेठारे रहिली ताकू विवाहेली कहि देली जन्म मोर गो मोहन कहि देली जन्म मोर पिला हर काहे सुगला केंडा गुटे आवा क्या मुझे हे सुन सुर पिला तू काहे सुगला अरे ना पचारिले कहू नंदर बोला हे सुन सुर पिला तू काहे सुगला ना पचारिले कहू नंदर बोला टूरे चोर पीला काली देखी थिली मुई छोट थिले से तो नहीं राती से आसीबे कहीं चोरी धंदा तांकोर नहीं मत भूले नेबर के तुई करू चुई ने पाला सुन सुरे पिला तू कहे सुगला ना पचारिले कहू नंदर बोला तू तो अटूरे चोर पिला तू तो अटूरे चोर पिला
আগ শুনি রাধিকা হইলে মৌন আহে মদন আর তেন ধন রাগে কবাট কুমাইলে